कानूनी तौर पर देखल जाओ तो दहेज प्रथा बंद बा। कि कानूनी तौर पर देखल जाओ तो दहेज प्रथा बंद बा, लेकिन लोग अभियो लेता देता जेकर अभियो मन बा। शादी उनकर सेट बा जेकर बढ़िया से लागत रेट बा। कि शादी उनकर सेट बा जेकर बढ़िया से लागत रेट बा। टन टन हाथ पर न सूद न ब्याज आ रेट का बा दुल्हा लोग के बताओ तनी आज। कि लड़का अगर कहीं कंपनी में बाटे अगर बेल्डर तो ओकर 70-80 हजार नगद आ एगो एक्सप्लेंडर। अगर लड़का बाटे फिटर आ फैब्रिकेटर तो ओकर तनी रेट लागी ओकरा से बेटर। अगर लड़का दौड़ धूप करता आ इंटर बीए बा पास। कि अगर लड़का दौड़ धूप करता आ इंटर बीए बा पास तो ओकर लागी 2,50,000। अगर लड़का करता नौकरी सरकारी, या अगर लड़का करता नौकरी सरकारी तब तो ओकरा चाही 4 लाख नगद न तो 4 चक्का गाड़ी। अगर लड़का बाटे बैंक में कर्मचारी, कि अगर लड़का बाटे बैंक में कर्मचारी तो फिर सोच समझ के जाए के बा ओकरा दुआरी। ये अगर लड़का कहीं रेलवे में लागल बा तो ओकर मांग तो 10 लाख के ऊपरे भागल बा। अगर लड़का प्राइवेट में कहीं बॉम्बे दिल्ली रहता, ये अगर लड़का कहीं प्राइवेट में बॉम्बे दिल्ली रहता तो फिर 3-4 के पार ऊपरे कुछ कहता। जे साफ आज ले कुछ कैले नहीं खे, कि जे साफ आज ले कुछ कैले नहीं खे आ कंपनी में लोहा चाहे खैंची में गोबर उठैले नहीं खे, उ लड़की के चक्कर में भड़ुआ बा। कि जे साफ आज ले कुछ कैले नहीं खे आ कंपनी में लोहा चाहे घर में गोबर उठैले नहीं खे, उ लड़की के चक्कर में भड़ुआ बा। आ सही हर गांव में 2-4 गो रनुआ बा।